दोस्तों देखिए, आज के इस वीडियो में बस हम प्रमोद भैया के गाना के बारे में बात करेंगे। आज का न्यूज ये बा कि प्रमोद भैया को गाना इस साल 2025 में दशहरा वाला गाना को गा दिले हम। ये वीडियो में बस ये देखल जाई, आवाल अंत तक बनल लोन। पहला गाना जो गईले बाना वो शेरावाली है, जो कि बहुत शानदार गाना आयल बा। 2 नंबर पे जो गाना बा आरती उतार के जइया, यो गाना बहुत हिट होखे वाला बा। 3 नंबर पे माई है क्वीन, जो कि बहुत मस्त गाना बा। 4 नंबर पे आवो तो टीका लगाला रोड़ी के। 5 नंबर पे आवाला गाना बा बहुत बेहतरीन गाना आवा ए मैया, बहुत शानदार गाना भाई लोग। 6 नंबर बता दें तो मैया रानी के रथवा। 7 नंबर पे आओ तो माई के आवता डोलिया। 8 नंबर पे बता दी भाई लोग तो बहुत प्यारा गाना बा मलिनिया झार के जास, मलिनिया झारे के सु, ये 8 नंबर पर। 9 नंबर बता दी भाई लोग तो गरजत रही माई, ये गाना बहुत शानदार बा। 10 नंबर बता दी सातों द्वार खुलल बा, बहुत मस्त गाना भाई लोग। 11 नंबर पे बता दी भाई लोग तो बहुत शानदार यो गाना होखे वाला बस, सब गाने मस्त है। 11 नंबर पे आओ तारी माई महारानी, यो मस्त गाना। 12 नंबर बता दी तो मैया शेरा वाली। फिर 13 नंबर बता दी तो कोयलिया शोर मचावे ले। 14 नंबर बता दी तो पगड़ी में डगरी, यो बहुत मस्त गाना। 15 नंबर बता दी भाई लोगों टिकुलिया लाल लाल। 16 नंबर बता दी भाई लोगों तक कुइया के पानी, जो कि बहुत ही अभी तो के वीडियो में रिव्यू दिले ही, जो कि ई गाना बा। तो 16-17 को अब की बारी दशहरा में गा दिले, मतलब हिट मशीन तो ये हो गई प्रमोद भैया, जो कि ये साल बहुत ज़्यादा गाना गा दिले दशहरा वाला। तो जाके सुना लोगन और का।